জন্ম হয়েছি সে তলে পড়ে না মা ঠাকুর, কিন্তু জন্ম হয়েছি যে সে পশ্চিমে গোটে যৌ জায়গাটা ভগবান রক্ষিদেলা সে মুনা দিয়ে পশ্চিম তাঙ্কর দুইটা ঘর পরে মো না হচ্ছে সুভাষ সরকার জানিবা ন ছাড়। আমি আজ কথা হওয়া তুম বিষয়ে তোমার লম্বার হয়ে যাই মু এইটি মো ঘর মো বাপা না কোণ জানছ না বাবাজি বাবাজি শুন আজ আমি বুঝবা তুম লাইফ স্টাইল উপরে তোমার লভ ম্যারেজ হয়েছিল কি না তুম ঘর পাখ তোমার কত বর্ষ হয়ে গেল বাহর কৌনা তোমার বাহর কত বর্ষ হয়ে গেল ও ষাটি বর্ষ খান মানে এডে বড় থাড়ি আর বড় ঝিও একলা সাঙ্গ হয়ে বসে আর লভ ফ হয়েছি না নাই ভগবান তুমি তো গুড়া দেখাও কালি তুম বুড়া আসিয়া না যেতে বুড়া তুমি সিন্দুর দে যেতে সিন্দুর দিয়ে তুম মন কে দেখা দেখি না যা হো তুমি কালি ফেসবুক রে আসিব দেখিবে তুমি সব হেলা তো ভিডিও করছিল কালি সব দেখিবে রাগিচনা
মানে আগে স্বামী স্ত্রী জীবনটা কোন আসলে মানে আসুচাল কন মানে এবেকা যে স্বামী স্ত্রী দেখছ চারি পাঁচ দিন ছাড় দৌঁচ ডিভোর্স হয়েছি আমার সে না তোমার পরে তুরুল তোমার বা লভ ম্যারেজ কোন মিছর কৌছ তোর বা লভ ম্যারেজ হইলা তোমার তো কাজে পাটনার এইটি পড়ি আইলি এত বাটা দেখি জানিলে বুড়া ঠার ভারি বুড়া খালি এই কানিয়া গুলো খালি হল উঠাও মো সুন্দর ঝিউটা মু কাউকে দেবি না মানে তোমার বুকিং এগার বর্ষ শুন তোমার এগার বর্ষ আগে বুকিং হয়ে গেল ষোল বর্ষের বাহার সেই কথা কৌছি আগে বুকিং করা কত পয়সা নিয়ে তোমার বা কাড়ে থাড়ি গড়ে দিলে পয়সা নিয়ে কিন্তু প্রম্পট আছে কি ডিজে ফিজে যাইছি প্রেম করছি ভগবান এবে যে লভ করছে
खतरनाक ना पूरा डुप्लीकेट पूरा डुप्लीकेट पूरा डुप्लीकेट जो टुकड़ को पड़े जाऊ छ काम कोन काम नु ये काम नु नु लाइट दियो टिके हां तब कुआ तुम्हें लाइट करे अच्छी कत्ते वर्ष अच्छे से कत्ते वर्ष जिबाऊ हां आदि पुरुष जिबो कि तीन पुरुष जिबो कि चार पुरुष जिबो सेटा काबू मालूम है एकदम हम फोन हां ठीक है ता तेज अछो सेटा भल लागे 80 वर्ष परा वा सही को थको जणा पुन्न एबे भी 20 वर्ष रु जिओ बळिया जानु हां मु टिका पढी आइ दिन कहू तार कान कहू तार फल दुकान आपेल बुढ़ा कि तुम खाई भी पूरा मैंने तुम सुस्थ सबल कथा बार्ता हो जदि ट्रेन मते के किछ कहि राखि ओ माय गॉड मो बाप आइले पसई पछर आ जा हो सोइला बराबर ओटा बाय बाय ये कर दियो ठीक हाय हाय एम कर दियो एम हातरा भले जो एम दे एम एम हातरा भले जो हात काटि भए म डाक्टर मदर के हात उडे जिमे पीरा मो मार मो पीरा रो काम हो जाय सारे ताले ना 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 तुम घर के टुका फुका लाइन मारता सुनि ना तुमे पूरा 20 वर्ष लाइन मार ये मार मार हमर आना ने हात के उमे पड़ के ए तुम सुन हां ए फाका रा करि के पूरा पानी मक्का के राख दे जा रोटी मो आना ने जा फटा बंद है ना घर के बोल दे आओ भाई मोरी कैंसर है ना बड़ी के भाई बोल दे दियो ना के जन्म जन्म हाँ ना ताप रखो ताप रखो कौन सी माँ उनका छोटा छोटा जानो में है कि सब तोड़े पड़े ना माता तो किंतु जानो में है कि जैसे पोस्टे ने उठे जो जाकर भगवान रखी दिलास से मुना देर पड़ते ताको हर चीज़ ये डी पाई लग किसे मो बाप सब खुपाई बोल रहे नहीं कर रहे माता तो उठे छुआ जानो में है ना चारों को इच्छा ना ही बोली कौन बोल जान लोगों ने देखो पड़ रहा सही जो बोलो चक सीरी की मो बाप दाहर खुली आल को उठे छुआ सब कितने फंका फंकी करके पानी तो डाल के पूछा पूछी कर ले केतळ कर जाय के तार गुटे शब्द आसीला तब तुम जाय के सही दिन मो बाप मान किमी जानलो मो बाप मो मा कोंते ओ माय गॉड कोंते रांत जदि बंची के माइकना जीटा जदि बंची के रहो रांत पछाउन को ता दान कर दे रांत कोना दान कर दे सही पई ने मो बाप या का ओके ओके तापर मोर चारि भूनी हम जन्म आइसै न भाई आइले ने तापर कोना दान करले में काम दया ने दे जन्म ना हेलो का